अस्सलाम वालेकुम नाज़रीन, वेरान टीवी न्यूज़ में भलेकार आऊंगा यहाँ पिरिया गुल सबका पर एक नजर हेडलाइंस थे। क़ौमी असम्बली जो इजलास अॼु ॿीहर थींदो। 27 आईनी तरमीम जी मंज़ूरी ॾिनी वेंदी। गुज़िरियल ॾींहुं कानून वारे वज़ीर आज़म नज़ीर तारड़ 27 आईनी तरमीम जो बिल पेश कयो हो। पेशावर में अॼु सूबाई हुकूमत पारां अमन जरगे जी मेज़बानी वॾो वज़ीर सुहेल अफरीदी ऐं स्पीकर बाबर सलीम स्वाती कंदा। जरगे लाइ सूबाई असम्बली में सिक्योरिटी जा इंतजाम सख़्त। भेरिया रोडवे जो हथियारबंदनि जो चौकी ते हमिलो। 2 पुलिस एहलकार शहीद। टेल शाख पुलिस चौकी ते हथियारबंदनि जे हमले में पुलिस एहलकार गुलाम हुसैन राजपर ऐं सईद सोलंकी शहीद। हथियारबंद एहलकारनि जा सरकारी हथियार बि खणी विया। शहीद एहलकारनि जा मण अस्पताल मुंतकिल।